जैसे पुरखा ही नाते नू एहम उद्देश्य रई कि नम्है जड़ और मूली ती कोई भी चीजन अक्कुन बहुत कुछ हुरमी चीज बदलाव मनते केरा और अक्कुन भी नाम धीरे धीरे इबड़ा चीजन अख़आ गे ही नाम सोच उइका रअदत। काहे कि जब से ई धरती नू कुछ मा रहचा, केवल धरती मा रहचा, एका जो एरा लगियर, आजो समुदर और गंगा एथरा लगिया। ख़ने धर्मेस सोचस कि अम्म नू रहने वाला जीव जंतु तो बहुत सारे रआ ओंगी और बाकी चीज तो पुल्ली रआ गे, धरती मल्ला तो कहाँ से रओ? ख़नेम सोच उइतारा कि मला से धर्मेस और चाला आयो सोचर कि बाचर कि मला से एन धरती जमाबअदम। तो धरती जमाबआ गे आर पहला तीन ठो जीवा जंतुन आर छाँटचर, मने अम्म नू रहने वाला चीजन। पहला बहुत सारे अइय्या जीव जंतु रई, लेकिन केवल तीन ठुरन छाँटचस, ओन्टे ककड़ो मंजा, कछुआ मंजा, लेंडा मंजा। और लेंडा और हुरमी ही तीनों ती जीत मंजा लेंडा गही। तो ककड़ो और कछुआ तो समुदर मझी ती ख़ज्जन लदई की धर्मेस आरिन काम पेसा की समुदर मझी नू ख़ज्ज ही नमूना ओथरा। तो ककड़ो तंग्है मेद नू पहाड़ बेसे लच्चा की उरखा हेलरा, आद भी नोड़रा की सफा मंजा केरा, ककड़ो हार मंजा केरा। कछुआ रानी फिर आद भी, अदिन भी धर्मेस चिच्चस आस गे काम, आद भी नोड़रा की खतम मंजा केरा, हार मंजा केरा। तो लेंडा अक्कु पारी बरचा केरा लेंडा। तो लेंडा अक्कु जोड़ नना लक्की रई, समुदर मझी किय्या केरा की आद ख़ज्जन मोक्खा मोक्खा की जैसे भी आद पौररते पौररते उरखा केरा। और उरखा ख़ोख़ा नू बीचे नू एकदम चकचकाय के घुमरारआ ली, जतई घुमरारआ ली ततई धरती जमते केरा। अहै अउला ता धरती जमरका अक्कुन गूटी अजर अमर रई, आ धरती दिम हिके। तो जैसे धरती जमरा केरा, धरती जमरका ख़ोख़ा नू धर्मेस चाला आयो सोचा हेलरर कि मार सार रई या एन्देर चीजन पहला एम शुरुआत नू इदिन सजाबओम ताकि एमा गे दव लग्गो, ई लेखा सोचा हेलरर और बआ हेलरर कि हुरमी ती दव पूँप, सुन्दर पूँप। तो पूँप तो बहुत सारे रई, लेकिन अदिन भी छँटा हेलरस धर्मेस। हुरमी ती सुन्दर छँटते, छँटते, छँटते आसी जिया नू बरचा कि सुन्दर पूँप। तो सुन्दर पूँप मतलब कि मानो आल ख़द्दत हिकदत, आला तिम हिकदत सुन्दर पूँप। तब सुन्दर पूँप सजाबआ गे धर्मेस अक्कु एकाने नू ना सजाबओन, ख़ने समुदर ही किनार नू कालर की ख़ज्ज ही मूर्ति कमदस। तो मूर्ति कमदस भैया बहिन सोच के, दू गो कमदस तो आद दुश्मन बरई के अदिन बगड़ी चिई, तिरखी नाबी चिई। लास्ट नू एरादस कि तीन बेर नन्ते नन्ते अक्कु चाला आयो अदिन बअदस धर्मेसिन, अना धर्मे बहुत मेहनत नन्दय, बहुत दव कमदय, लेकिन ख़ैदआ पोलदय, एन्देर चीज दुश्मन बरई बगड़ी चिई, से मला इदी ती पहले नीन ओन्टा एंग काम एन्ने नना कि लिली घुली कैरी कुटी अल्ला कमआ। हाँ, ठीकेम बअदी, बअर की कैरी कुटी अल्ला कमचस और तुरंत अदिन पहरा नना गे उइय्या चिच्चस कि हाँ, एरके बअर की अल्ला नसन पहरा नना गे ख़ैदआ लगियस मूर्ति भैया बहिन सोच के। तब असन ख़ैदआ लगियस, तब बाचस कि ठीक रई, अल्ला तो असन पहरा अक्कुन भी अल्ला हर एड़पा नू गेट गुसन रई और आलारिन भरसक कोरा मा चिई, अउला ता धर्मेस, अउला ता बरदान दिम हिके। तो असन ख़ापा हेलरा, तब दुश्मन जब बरआ हेलरा, समुदर ती उरखा की बरआ हेलरा, तब आद एकदम 3 दिन आद बगड़ा चुकचकिरचा, लेकिन फिर से अउला पकड़ा गे, अल्ला तो अंड़सा मा चिआ हेलरा, ख़ने असन अंड़सा मा चिलरा, ख़ने एकदम भुका हेलरा, ख़चना बेसे ख़ने धर्मेस मेंजस कि अरे, इन्ना तो दुश्मन पकड़ारोर कोर, ठीकेम बरआदस और समुदर ता शंख बरचा, शंख बरचा की बगड़ेने वाला रहचस तो अल्ला छेकचा अंड़सा मा चिच्चा, ख़ने धर्मेस इदिम बगड़ी बाचस कि एकदम खिसकट्टल अदिन समुदर मझी नू लिभिया चिच्चस। अहै अउला ता खिसकट्टल लेबदाचका मधे नू शंख नू पाँचो अंगली ही चिन्हा गड़करा, अक्कुन गूटी पाँचो अंगली ही चिन्हा बरकरार रई। तो से लेखा मंजा तब बाचस कि अक्कु मला, अक्कु मा ख़ैदोन। अगर सैत अउला ख़ैदना, अगर बीताना, जैसे खपरन नाम ख़ैदत की बीतदत चाहे आड़िन, से लेखा होले आलर अहम रओर दहस, मा खेओर दहस। लेकिन फिर से धर्मेस सोचस कि मला अक्कु मा ख़ैदोन बाचस कि ख़ेना रंगे दोनों भैया बहिन कमचस कि उरचस चिच्चस। उरचस चिच्चस तो भैया बहिन एकानर, बेचानर, कुद्दानर, नलानर बहुत बढ़िया से। तब बआ हेलरस कि फिर एकदम बहुत बढ़िया बेचानर। ख़ने अक्कु चाला आयो और धर्मेस नू आपस नू आर ही कत्था नू चाला आयो बआ ली एन कोहाँ, धर्मेस बअदस एन कोहाँ। ख़ने चाला आयो रहा तो अन्ती एन हूँ भी एरदन परिछा बअर की तंग्है खोसा नू दुयो भैया बहिनरिन नुड्डा चिच्चा। नुडका ख़ोख़ा नू धर्मेसिन केबा हेलरा। एकान्ने बेस्तादय ख़द्द और एकसन रअनर बेद्दा। अरे इसन बेचा लगियर अक्कुनुम रहचर। मला तो अगर मा बेद्दे हो तो ठीक मा मनो। अक्कु ता गे गरम उरखा ली बेद्दा बेद्दा चारियो कोड़ा काल करस पतम मा लग्गा हेलरा। लास्ट नू बाचस कि ठीक रई, आयो दिम सोच्चा, अरे ईस तो खड़दियस अक्कु पोल्लोस। ख़ने आद एन्देर नंजा कि अरे हो सके एंग्है पर अगर ध्यान चिओस तो एन पकड़ारोन कोन, से मला खोसा ती ससे कुन होच्चा कि सिरा सीता ककड़ो लता गंगला खाइड़ ही झुंडुन नू आद नुड्डा की फिर से चइल बरचा। बरचका ख़ोख़ा नू आद बेद्दा गे अक्कु हारा कालदस ख़ने आद फिर से आस धर्मेसिन बआ हेलरस कि ठीक रई, एरा धर्मे, नीन तो एरा जब तक नीन लिली घुली कैरी कुटी अल्लन मा होए, तब तक नीन बेद्दा पोल्लोय। ख़ने ठीकेम बअदी बाचस कि अल्लन छटकाचस कि अल्ला साथे साथ अल्ला मनखरिन बेद्दा गे एकदम बोंगाली सुंधियाली, तब कालते कालते एकदम आखिरी सिरा सीता ककड़ो लता गंगला खाइड़ झुंडू गूटी अल्ला अंड़सिया केरा और आदी ही पिछन मा अम्बा हेलरस और जैसे अंड़सियस और आरिन सुंधियाते केरा और आर नोखरा हूँ पोल्लर, बोंगा हूँ पोल्लर और अल्ला केरा कि अचानक आरिन घुमरारा चिच्चा ओन भौंरी, तब तो आर इल्चियर केरर एकदम असरानर। फिर से ख़ोख़ा नू धर्मेस अंड़सियस अर बअदस आरिन, आ नती अगर बअनर के अज्जो, ए अज्जो निंग्है अल्ला ख़च्चो, मला नतिया मा ख़च्चो, निम्है खोजार ती बरचका रअदन, तब आर गे जिया नू थिर लगिया, तो बाचर के ठीक रई, अक्कु धर्मेस मइय्याँ कोंचो जल्ली गंझुआ मा घटरा लगिया, अइय्यम सजाय के दोनों भैया बहिनरिन ले होच्चा, होचका ख़ोख़ा नू चाला आयो गुसन अंड़सताचा, तो आद खुशी मनार की बहुत बढ़िया थरिया नू ख़ेड्ड नोड़िया की ओक्ताचा, ओकर बाद नू मोख़ा ओना गे आर गे व्यवस्था नना हेलरा। आ बेड़ा नू अनाज मा रहचा, केवल रहचा तो फल फूल रहचा, कंदमूल अबड़न जमा नंजर, मोख़ानर बेचनर, तब अन्नेम रहते रहते न अक्कु धीरे धीरे चाला आयो बआ हेलरा, अना धर्मे, अगर ईरिन नीन काम मा पेस होए, तब तो ईर एकदम पक्का लंडी सिखरोर कर कहचकन हूँ मा मेनोर, मला से ईरिन काम पेसा। ख़ने ठीकेम बअदी बाचस कि धर्मेस केरस तुरंत परता और तुरंत खंडियस सखुआ मन्नन और उगता हूँ कमचस, पक्सी हूँ कमचस, चंदली लकठा हुरमी कमचस, अदिनुम ढेलपासा कमचस, कुड्डी हूँ कमचस नमूना ती, और बाचस के अदिन उरचा चिच्चस तो कुड्डी ओरिजिनल मंजा केरा, मंजका ख़ोख़ा नू आर गे पिंडी हेब्बा गे अक्कु काम पेसा चिच्चस धर्मेस। पिंडी जब हेब्बा हेलरर, गरमा गोठ हेब्बा हेलरर, तब से अक्कु तो धर्मेस कादस की मेन्दस के अना नतिया इदे कौला ता, इन्ना ता, इदे कौला ता, इन्ना ता। अरे उल्ला और उल्लम रहचा ख़ने एन्देर बओस, इन्ना और इन्नम जुन बओस, लास्ट नू धर्मेस चाला आयो, त अहैं धर्म कंडो अक्कुन भी दर्शन नना नना बरचका, त अहैं धर्म कंडो नू ओक्कर के आर विचार नना हेलरर कि माइक सार एकासे ननोत जे कि नतिया बगर तो मा भी सथाबओर, और दिनस अगर कामिम नन्ते रओर, से मला ईर गे जरूर ईर गे उपाय तो जरूर ननोत। ख़ने सोचर कि ना एतवार हिके तो एतवार, सोमवार, मंगर, बुध, बिफे, सुक, संचर, सात गो उल्ला ही हफ्ता कमचर और 30 गो उल्ला ही महीना कमचर और 12 महीना ही ओन बच्छर कमचर, जोड़चर नाड़चर तो 365 गो उल्ला मंचा केरा। फिर से धर्मेस मेना केरस कि हाँ नतिया इदे कौला ता, हाँ इन्ना ता इदे कौला ता, चेर ता इदे कौला ता, होरभरे ता। तब बाचस कि हाँ, उल्ला माख़ा बहुत अच्छा बंचा केरा। अक्कु बेड़ा बेड़ा काम ननके नतिया और सथारके भी, है नी? अक्कु अन्नेम नना हेलरर सथारअनर, फिर से काम नननर, तब अस्ते मने भुसुड़भुंड मन्नर कानर ख़ने अस्ते कि एमा कानर जिरी हिरी ख़ाड़। तो जिरी हिरी ख़ाड़ एमा कानर तो अउला धर्मेस भी मइय्याँ नू एमादस और दोनों भैया बहिन किय्या एमानर। तो धर्मेस फल ही रूपे नू बोहा बाचा चिच्चा टुपुल टुपुल काला हेलरा, तब कालते कालते आर गुसन अंड़सिया केरा। ख़ने आ दोनों भैया बहिन बाचर, ए दे ददा एन्दरा बरआ लगी रई, एखो बहिन, ईरियर की दोनों फलन छाँड़चर की मड़ा बाचर ओथरर बहुत सुंदर। अच्छा, ओथरर उकर बाद नू आ बआ हेलरस कि एमरर ख़जरर की अदिन फलन ले ओन्दरर तम्है जगह नू और पक्खा कमचका चर अइय्या उइयर चिच्चर, उइका ख़ोख़ा नू फिर धर्मेस केरस उला मेना गे अना नतिया एमा केरकचकर कोनो ख़क्खरा का मला, हाँ, जो ओन्द्रका रअदम। एक ओन्द्रा तो ओन्द्रर के आसी आगे तरा मड़ा बाचर चिच्चर, मड़ा बाचका ख़ोख़ा नू ए नतिया इदिन ख़ोट्टा तो, तो ख़ोट्टियर तो अइय्या ती लौवा बिहनी उरखा केरा, तब बाचस ए नतिया निम्है किस्मत भाग नू बहुत अच्छा चीज ख़क्खरकी रई, से मला नीम जेतई पिंडी हिबका रअदर, अइय्या नीम लौवन ओन्टे ओन्टे इदा चा। तो इदर जैसे और एकदम पूँप अर ख़ंजपा, बहुत सुंदर कुन्दिया और पूँप अर ख़ंजपा ही बेड़ा बरचा केरा, तब अइय्या लाही लग्गा हेलरा, कीड़ा मोकड़ा तबाह नना हेलरा, लास्ट नू बआ हेलरस धर्मेस एरा केरस कि अना नतिया, निम्है नू तले लाही लग्गिया केरा, भाख भी लग्गिया केरा, से मला इदी ही उपाय नना। तो एन्देर उपाय ननोन तब अज्जो तेंगा नीनिम, ख़ने बाचस कि ठीक रई नतिया, कला तो केतरन धरा और ओन्टे डंडन, और नाल नाल कुद्दा तो झिप्पा घासी बहुत जोड़ परदकी रई अदिन लौके। तो जैसे लौचस तो अइय्या तीखिल जमा मंजा केरा अदिन तीखिल कमचस, और बाचस कि फल जैसे कि परता कला, सुरु फल ख़क्खरो अदिन अलगे उइके, और बाकी फलन अलगे उइके। तो सुरु जैसे कालते कालते नू डिम्बो फल ख़क्खरा, डिम्बो फल ख़क्खरा तो अदिन अलगे उइयस और बाकी फलन अलगे उइयस। उकर बाद नू फिर धर्मेस बाचस ए नतिया कला नीन तीखिल ही गुंडा कमके और चूल्हा ख़ज्ज ही गुंडा ननके और कुइला गुंडा ननके और अदिन तीन गो खेता नू कमके और ओन्टे कड़का ओन्दरके और अदिन कुड़री कमार की और निंग्है जेतना भाग सराप लक्की रई अदिन ई पूजा तिम निंग्है ठीक मनो को बाचस और अहम नंजस और जेतना कीड़ा मोकड़ा खंडा लगिया, भुसका खंडा लगिया, अबड़ा होरमी कोड़े मंजा केरा। पहले ई जो नम्है इदी ही अलावा कोई दवा मा रहचा। पहले ई काम नना लगिया, एड़पा नू उभा कटी नना लगिया और टोंका नालता कीड़ा मोकड़ा चाहे ओसका जे भी का लगिया और ठीक मना लगिया। लेकिन अक्कुन तो वैज्ञानिक ही राजी बरचा केरा तो बाना चाही कि कीटनाशक ही दवाई उरखा केरा, फेचका ती दवाई लअनर की ई नन्नर और पहले इदिम ओरिजिनल चीज रहचा औंगे अदी ही एक तो पहचान भी रई, नम्है भकटी ही पहचान इदिम बछरका चीज अक्कुन गूटी ज्यों करते रई। और तब ई लेखा नंजस की भकटी नंजस तो बहुत अच्छा अक्कु तो लौवा हरा और भरा और खंजा की थैया मंजा केरा, मंजका ख़ोख़ा नू अक्कु बअदस की ठीक रई, बहुत अच्छा खंजकी रई, नतिया निम्है पंजा भी केरा ले अक्कु खली छोला। तो दोनों भैया बहिन केरर और बाचस खली छोलना ही, आस तिंगियस की पूर्बे मुही ननके सात कुड्डी चला बाके और नीन रुक्के कालके हेख जोड़के बाके कि हे दिना सैस बराके थी नाते ने पुना स्थान एन खली छोला लेकर अदन बाके कि धर्मेसिन पुरखारिन दव लेखा गोहरार के। अन्नेम बार की माथा टेकचस की गोहराचस और असन इज्जस की अस्ते की गोड़ लगियस की चइल बरचस, बरचका ख़ोख़ा नू फिर से दोनों भैया बहिन केरर गोबरा होचर इगियर ओथरर की बहुत ताल तुल नंजर। तब लौवन चेड़ा गे अक्कु धर्मेस आर गे एपटा कमचस चिच्चस। एपटा कमचस तो लिटिबीर आसी नामे छतरी रहचा। आस होदस की कादस तो एपटा तीसरी काली। तीन बेर कमा चीरियस इसरी काली। लास्ट नू बाचस हे नतिया, निंग्है पसंद ती नीन कमाले एन तो निंग्है ती खड़दकन केरकन। ख़ने केरस की कोहाँ बड़े धरना बरंडी बेसन खंडियस के एपटा कमचस और ओन्द्रस की केरस चेड़ा गे तीन भार चेड़ते उरी खतम मंजा केरा, खली निंदिया केरा। उकर बाद नू अक्कु एकदम बहुत अच्छा मंजा केरा। तब बाचस की अक्कु खली निंदिया केरा, तब धर्मेस एरादस की नतिया नीन इदे इबड़न नाबना ती पहले नीन भकटी ननके ले, अक्कुन भी नाम खरियानी भकटी नन्ते रअदत आदिमी के। तो भकटी ननके तो सुरु जैसे भकटी नंजस की सुरु तिम एरा गे ओरे नंजस सुरु नू ईरियस, अइय्या ती पहला आहार, गोड्डा, गुड़लू, कोदय मासी बरचा केरा। दूसरा नू ईरियस तो तंगियो ख़ेस्से, करहनी ख़ेस्से। उकर बाद नू तीसरा नू ईरियस तो धुसरी, कलमदनी, रौत गुली, नने प्रकार ही बिहनी निंदिया केरा। तो बिहनी मंजा ख़ने बाचस कि हे नतिया, निमा गे अनाज तो मंजा केरा ओना मोख़ा गेले, बहुत अच्छा के बात रई, इदिन ओनके मोख़के और अदली बदली नीम नन्ते रअके। तो नन्ते रअके तब बाचस कि ठीक रई, तब बाचस कि अक्कु नन्ते रअके, तब बाचस कि ठीक रई, तो अक्कु ननर ननर बढ़िया, तो अक्कु सोबदिन तो आर ख़द्द मा रओर, जवान तो जरूर मनोर, तब जैसे आर जवान मनते बरचर, तब से आर डंडी पाड़ा हेलरर। परता केरर की, टोंगरी मइय्याँ पाड़ी कन ददा ख़ेख़ेल किय्या मेंदरा का मला, मेंदरा गा मेंदरा बहिन ने हिके ने मला। तब धर्मेस बाचस, अरे ई तो जवान मंजर केरा। ख़ने ए नतिया, ए नतिया कला तो जिरी हिरी खाड़ ता अम्मन ओन्द्रा या और ककड़ो लता ता और चुम्मा अम्मन ओन्द्रा। तीनों लोटा तन ओन्द्रा की बरा। तब एहे लेखा भकटी सजा बाचस अरा नदी, प्रवचन, भजन ननर की पूजा नंजस की अस्ता प्रसाद फल अरका रहचस। अदिन बहुत बढ़िया से दोनों भैया बहिनरिन खटिया सोंदा नतिया मोख़ा, मोक्का ख़ोख़ा नू बाचस कि हे नतिया कला अक्कु निम्है ती राजी दुनिया फैलारो। अहैं दोनों भैया बहिन ती राजी दुनिया फैलारआ ली, अक्कुन भी फैलारतेम रई। आदिम मंजा केरा, औंगे तुरो फिर ओन्टा काम फिर बाचस कि मला, अगर ईरिन अगर ओन्टा काम मा नन्दन, तो अन्नेम रही कालोर। ख़ने असन फिर कच्चा पानी के करुआ तेल रोरी के सिंदुरा बनाए। तब रूरी मन रहचा तुरंत ओन्द्रस की सिंदुर कमचस सिंदरी और ख़ेना अम्मन इसुंग कमचस की बाचस की नतियासिन बाचस, ए नतिया पूर्व पश्चिम इजा और अहैं दोनोरिन आसिन बाचस कि नीन पाँच बेर चिके मइय्याँ गे सिंगार, और मइय्याँन बाचस नीन तीन बेर चिके। तो अन्नेम बार की चिच्चस उकर बाद नू बाचस कि खला नतिया अक्कु निम्है बेंजा भी एहेम शुरू मंजा तो अक्कु सब दिन शुरूम रओ और नन्ते रअदत है नी। तब ई लेखा मंजा तब बहुत अच्छा रआ हेलरर, उज्जा बिज्जा हेलरर, तब बढ़िया से रआ हेलरर। तब बाचस कि पहला लीला नम्है इसन मंजा सिरा सीता अन्ने दुर्घटना घटरा हेलरा। फिर से बाचस कि धर्मेस कि मा सारे बहुत मुश्किल तेन सृष्टि नंजका रअदन, इदगे और लय ननो चो। ख़ने बाचस कि अहैं नौ मन ही धनु 13 मन ही चियारी कमचस कि लआ गे चिल तैया चिच्चस सारू परता। जैसे जैसे कादस साँझ मनी काली घुनी आयो बई कि हे नतिया कुन अम्बा कला पैरी कय बई कि रोकी ची तहैं घुनी आयो, धनुन सगर माख़ा नू मोख़ी ची खोखलो मनी काली, तब धनु इसरी काली कादस तो लिटी बीर छत्रीस लआ गे लैथ लगाय के अरगादस धनुन इसरी काली, फिर हेंदवाय के चइल बरदस। ख़ने धर्मेस मेन्दस अना नतिया नेकिम तरा पाही रहचकय हाँ जुनू ने तरा घुनी आयो तरा। अरे अदी ही काम दिम हिके ले ठीक रई, अदिन नाम भी डाहोत। ख़ने खिसकटल पन्ना ही धनु कमचस, 13 मन ही धनु और नौ मन ही चियारी कमचस कि तैया चिच्चस कला नतिया। कालते कालते साँझ मंजा केरा, फिर से असन घुनी आयो बाली, हे नतिया, हे नतिया, कुन अम्बा कला पैरी कय रही केरस, रहचका ख़ोख़ा नू धनुन कोंड़ा नू ओठंगाचस और एकदम ओठंगाचस, खड़जका रहचस, खंदरस केरस। नम्है कुँड़ुख़र असर ईमान रहचर, सच्चाई रहचर, भक्त रहचर, झूठ मा कछनखरआ लगियर, अनाप सनाप चीजन मा ओना मोख़ा लगियर, बिल्कुल आर सखाहारी रहचर, आर ही पहचान जूड़ू रहचा, दाढ़ी रहचा, ख़ेसेर नू जनऊ रहचा, आ पहचान रहचा। तब अन्ने लेखा रहचा, तब नम्है गढ़ ही जजातन एरर की नन्ना समाज सिहकरआ हेलरर, बाप रे कुँड़ुख़र ही जजात, एकान्ने ईरिन कुदाबओत, एकान्ने बच्चोत, तब आर बहुत उल्ते सोचते बरचा, सोचा हेलरर, तब नेकानुम लआ काला गे चाहे खड़आ काला गे CID जलूर ही धरनर, से लेखा ओन्टे महरायो का लगिया रोजाना दुधी बीसा गे अदिन बाचर के, ए बहिन, मेनाय तो, मेनाय तो, हाँ, एन्देर बअदर एने, एंग्है बेड़ा मा ख़खराली दिरी मनाली बाचा कि अतरेम बातर चइल केरा, दूसरा ओरा बआ हेलरा कि ठीक रई, मेनाय नी बहिन, हाँ, एन बआ एन्देर बअदर। ओन्टे बात रई तो एवंदा बग्गे कमाबअदी। ख़ने बअनर एने तो एंग्है पूरा परिवार गे अस्ते की रोजी रोटी चलरई। ख़ने अस्ते की फिर से चलरा चिच्चा मला हूँ तिंगिया, तीसरा उल्ला फिर छेकचर बआ हेलरर कि हे मेनाय नी बहिन, एवंदा बग्गे कमाबअदी, ख़ने एन 5000 कमाबअदी। अरे ठीक रई, ठीक रई, 5000 कमाबअदी, निंगा गे एम 3000 रुपया चिओम अगर एम्है कत्थन मेनोय तब। ख़ने ठीक रई, आद जिया नू सोचते सोचते बाचा कि अरे बाप रे, 3000 नू तो और बढ़िया एंग्है रोजी रोटी और अच्छा चलरो, एन्ने सोच लोभ नू चइल केरा। केरका ख़ोख़ा नू मेना गा गच्छरा केरा, तब मेना गे बिफे उल्ला रहचा, अउला बआ हेलरा ठीक रई रे भइयो, एन कादन गढ़ अन्ती एन्देर बआ लिक्का रहचकर, एन मेना गे तैयार रअदन। अरे, अरे, इन्ना तो कोई जोगाड़ व्यवस्था मल्ला, अगला बिफे गे एम जोगाड़ ननोम। तब अस्ते की बोंगोर नखरअनर आर मेना गे तैयार मंजा ख़ने परता केरा जड़ी बूटी कुरैया ही बोकला, धथड़ा ही बोकला, जेतना अनाप सनाप ही बोकलन ओन्द्रर की, ख़ैदर की, चुंजियर की एकदम अदिन एकदम बहुत सुंदर अनाज नम्है जे मनी काली अबदा तीखिल अइय्या मिला बाचर की अदिन मिला बाचर आ जड़ी बूटी कोरैया ही बोकला, धथड़ा ही बोकला, जेतना जहर चीज ही रहचा, अदिन मिला बाचर की चुंजियर की अदिन गोल गोल मिठई कमचर, मिठई कमचका ख़ोख़ा नू।